संगवारी हो, जय जोहार। आज हमर बीच शांत, सौम्य, गंभीर निर्देशक हे उत्तम तिवारी जी। उत्तम जी, बहुत स्वागत है आप। धन्यवाद। उत्तम जी, अभी फिल्म आपके चलत हे मयारू भौजी 2। जी। मयारू भौजी 2 में का कुछ खास हो? मयारू भौजी 2 में ये जौन हमर छत्तीसगढ़ के कल्चर है, जी। माँ ला, भैया भौजी ला जौन हमन सम्मान देथन गांव में, जी। जौन भी अपन बड़े रिश्तेदार मन ला सम्मान देथन, अउ ओखर मन के भी जौन दायित्व रहिथे हमर प्रति, हमर परिवार के प्रति, समाज के प्रति, एक भौजी के का दायित्व है, जी। परिवार के प्रति, अपन देवर के प्रति, ननंद के प्रति, वही सब चीज़ ला दिखाए के कोशिश करे हन। जी। एक बहुत अच्छा सब्जेक्ट है, पारिवारिक फिल्म है, म्यूजिकल फिल्म है। जी। अच्छा, सतीश जी ह जैसे एमसीबी 1 ला पूरा 2 में टोटल दिखा दे रहिस हे। हाँ, तो का हमन भी वैसे कुछ देखबो कि आपकी स्टोरी अलग है? नहीं, बिल्कुल नहीं है। जी। वो स्टोरी से हट के है। जी। मयारू भौजी नाम है, लेकिन स्टोरी नया है पूरा। जी, जी, जी। और एक भौजी के महत्व ओहू म दिखाए रहिस हे, इहू म हवे, जी। पर वो स्टोरी से ये स्टोरी चेंज है। एमे निखिल जो है लॉन्चिंग होवत हे, डेब्यू करत हे भाई। हाँ, हाँ। कैसे, का कुछ ओकर काम कैसे लगत हे? बहुत बढ़िया है, बहुत अच्छा लइका है। और देखो, अभी पहला फिल्म है और आगे वो अच्छा करही, लेकिन हम कोशिश करे हन, ओला मेहनत कराए हन कस के, और खुद भी बहुत मेहनत करे है और बहुत अच्छा चीज़ ओवरऑल बहुत बढ़िया निकल के आत है। जी। और जैसे अभी गाना बर ओला ब्रेक करे हन, कुछ दिन, 15 दिन के ट्रेनिंग दे गिस। जी। तो खुद लगिस ओला कि नहीं, मैं भैया थोड़ा सा मेरा ट्रेनिंग करने दीजिए। तो सिंसियर है, जी। लइका सिंसियर है। जी। और ये लाइन ला आगे, सुंदरानी फैमिली के होनहार लइका है, तो ये लाइन में आगे बढ़ना चाहत है, तो वो चीज़ में सिंसियर है। जी। और मेहनत करत है बहुत। जी। अच्छा, अक्सर ये कहे जाथे कि फिल्म बहुत ज़्यादा बनत हे छत्तीसगढ़ी में, ये साल तो 40-40 पिक्चर आने वाला है। हाँ। और क्रैश भी होवत हे, तारीख भी टकरात हे, तो ये सब में का विचार आप मन के, का सोचथो? अब हमर काम तो बनाना है भैया, बाकी प्रोड्यूसर मन के काम है, ओमन कौन डेट में रिलीज करही, का करही, अपन सुविधा के हिसाब से। जी, जी। और पिक्चर तो बनत हे, हर हफ्ता में पिक्चर है। हाँ, हर हफ्ता में पिक्चर है, तो 52 हफ्ता है तो 52 पिक्चर है। हाँ, हाँ, बिल्कुल। तो वो क्रैश तो होबे करही। जी। अब ओला देखते हुए सब मिलजुल के आपस में करे लगही। जी, जी। अब एक दूसरा से आपस में समझौता करके करना चाहिए कि एक डेट में नहीं टकराए, काबर कि सबे लॉस होथे ओकर से। जी। तो अब बाकी निर्माता मन आपस में बात करही, का है। अच्छा, एक चीज़ हो कि अक्सर प्रयोग हमर इंडस्ट्री में सफल नहीं हो पाते। हाँ। चाहे हमन खारून पार के बात करन, दंतेला के बात करन, हाँ। नया टाइप फिल्म, माटी फिल्म आ रहिस जो नक्सलवाद के ऊपर डिपेंड रहिस हे। हाँ। प्रयोग ला दर्शक काबर एक्सेप्ट नहीं कर पाते? मेन चीज़ है मोर जौन सोच है, जी, भाई, जी। मैं जहाँ तक सोचता हूँ कि हमर जौन दर्शक वर्ग है, गांव के सीधा साधा आदमी मन हवे अभी, छत्तीसगढ़ी रीजनल सिनेमा के दर्शक गांव के दर्शक मन रहिथे। जी। जे मन ह सीधा फिल्म देखना पसंद करथे, पारिवारिक मनोरंजक फिल्म और पारिवारिक फिल्म, जेमा ओखर मिट्टी के सुगंध मिले और गांव के चीज़, गांव के जौन ओखर मन के बीच में हो, ते चीज़ ला देखना पसंद करथे। तो जहाँ तक सतीश भैया आज बहुत बड़े हमर ब्रांड है यहाँ के, ओखर कारण वही है कि वो सीधा फिल्म बनाथे। जी, जी। और वो ह पब्लिक के नब्ज ल जानथे। तो पब्लिक के नब्ज ल समझना है कि हमर जौन दर्शक वर्ग है, तो महूँ कोशिश करथंव कि वही लाइन में फिल्म बनाओं कि हमर दर्शक वर्ग जौन गांव के ग्रामीण दर्शक है, तो वो मन हरे, तो ओला ध्यान में रख के बनाना जरूरी है। वो मन ह बहुत ज़्यादा हट के देखना, ओते कभी अभी तक नहीं आए हैं। प्रयोग तो होवत हे एक से एक, जी। लेकिन हमर जौन दर्शक हे, ते मनोरंजन वाली फिल्म चाहत हे, जेमा सबो एंटरटेनमेंट एक साथ एक ही फिल्म में मिल जाए। जी। थोड़ा से पारिवारिक हो, थोड़ा इमोशनल हो, कॉमेडी हो, हंसी मजाक हो, थोड़ा से एक्शन हो और थोड़ा रोमांटिक हो, सबो चीज़ के मसाला चाहत हे। एक ही फिल्म में सबो चीज़ ह मिल जाए। हाँ, वो बढ़िया 2.5 घंटा मनोरंजन करके हंसत हुए निकले। तो वैसने फिल्म मन ला इहाँ पब्लिक पसंद करथे। एक आखिरी सवाल ये रहिस हे कि भाई, हमर जो छत्तीसगढ़ी बाजार बहुत छोटे हे, जी। हमर फिल्म हिट या सुपरहिट तभे होथे जब ओला दो तीन बार कोई पब्लिक या कोई दर्शक तीन चार बार देखथे। बिल्कुल। तो भाई, छोटे बाजार है तो बजट ला का सोचथो? बजट वाकई में हिसाब से कम रहना चाहिए कि एवरेज रहना चाहिए? अब बजट है तो कम ही रहिथे, छत्तीसगढ़ी फिल्म के का बजट रहिथे? कई जन 2-2 करोड़ के पिक्चर घलो बनाए। हाँ, हाँ, 60-70 लाख रुपया हमन जौन बनाथन, 50 लाख, 60 लाख, 70 लाख तक लगथे। जी, जी। मार्केटिंग करके, रिलीज वगैरह करके एक आध करोड़ रुपया तो ओतका तो लग ही जाथे। महंगाई अतेक बढ़ गए हे बिल्कुल। कि आप ला 40 दिन, 45 दिन फिल्म के शूटिंग चलथे, और ओकर बाद कितना खर्चा है, सबके रेट बढ़ चुके हैं। जी। तो 70-75 लाख रुपए तक तो लग ही जाथे फिल्म में। अब ओकर से कम में कैसे बनाबे फिल्म? बिल्कुल। हमू नहीं बना सकन। नहीं, ठीक, ठीक। 70-75 लाख रुपए से कम में हमरो फिल्म नहीं बने। अगर ठीक ठाक फिल्म बनाना है एवरेज आप ला, तो ओतका लग ही जाथे। अब ओकर से कम में का बनही? फिल्म बनाथन, कोई वीडियो के छोटे मोटे प्रोजेक्ट तो नहीं बनाथन। तो पैसा तो लगना है, कतका रिकवरी होथे नहीं होथे वो बाद के बात है, पर पिक्चर बनात हव, पिक्चर में पैसा तो लगही। एक सवाल अउ दिमाग में आथे कि आजकल जो इंस्टाग्राम जो क्रिएटर है, आप मन भी शायद एक पिक्चर बना रहे हो, तो का क्रिएटर के जो फॉलोइंग रहिथे, ओला हिसाब से देख के कई बार आदमी है, ओला हीरो ले लेथे, तो कितना सही नहीं, हमर अइसे नहीं है। मैं इंस्टाग्राम एकर ओकर से नहीं कर, पकलू 85 शायद। हाँ, मैं नहीं बनाया हूँ, वो तो निर्माता मन के। अच्छा। अब मोला तो जो निर्माता है, तेकर काम करूँ। मैं हा ऐसे बंधन में नहीं बंधा हूँ। जी, जी। मोर मेर अभी काम नहीं है, तो खाली थोड़ी बैठे रहूँ। हाँ, हाँ। तो मैं, कोई निर्माता आथे, पकलू 85 लेके बनाना है, और हम अपन मेहनत पूरा करते हैं। जी, जी, जी। पिक्चर चलना नहीं चलना, जीतू दुल्हनिया के दुल्हनिया बनाए, हम पिक्चर अच्छा बनाए के कोशिश करते हैं। ओकर बाद पब्लिक के, इमे जो ओकर मन के मार्केटिंग और जो ओकर मन के नाम है, ओकर से पब्लिक आत है नहीं आत, ओला हम का कर सकत हन? हम अपन काम ला अच्छा करे के कोशिश करथन। जी। ओकर बाद ऊपर वाले के मर्जी और दर्शक के मर्जी। क्या बात है। तो भाई, हम अपन काम ला बहुत बढ़िया करथन, ओकर बाद दर्शक और ऊपर वाले जाने। बहुत बढ़िया उत्तम जी, आप मन गोठ बात करे हो भाई, बहुत धन्यवाद। जय जोहार। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़।